राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने एक राजकुमारी री प्रेम कहानी सुणावां। आज री अपनी प्रेम कहानी है, राजकुमारी एक सपनो देख्यो, पर वो सपनो एक हकीकत रे मों कीकर बदल्यो और किण प्रकारूं सपने रे मों जिण हाथे प्रेम होयो और उण हाथे ब्याव होयो। आ एक पुराने टाइम री बात है, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माते पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो देखो, ए बूढ़िया बडेरा हा जो पुरानी टाइम रे मों बातों करता। अरे। आज री हताई तो बिल्कुल कम वेगी। अरे। पहला रे समय रे मों बूढ़िया हताई कीकर करता। अरे। वे दिन भर कठे ही बारे काम करता नी। अरे। शाम रा आपरे एक दूसरे हूँ मिलता, एक जगह बैठ न आपरे दिन री दिनचर्या पूरी पूरी शेयर करता। अरे। एक दूसरे हूँ बातों करता। अरे। एन पछे काया होता नी, अरे। जणो आपो आपरे घरे जान हू जाता। वा बूढ़ियों री हताई ही, तो उण टेम री ये बातों है, कई थोड़ो बहुत रहस्य कोई देख लेता, उणने अच्छी तरह हूँ बात करता, और वा बात इण प्रकार हूँ कहवण रो ढंग कितो बढ़िया हो, वा एक बहुत ही सुंदर कहानी रे मों वा बात बदल जाती। अबे। तो एक कोई राजकुमार ने एक सेठ रा लड़को हो। अबे। वोरे आपस रे में कोई मित्रता हुई। अबे। अब देखो, भले ही राजा रा राजकुमार हो, चाहे कुण ही हो। अबे। प्रेम कोई जात पात, ऊंच नीच, कोई भेदभाव नहीं देखे। अरे। अंतरात्मा रे मों बड़े जागृत वे। अबे। एन ज्यों ही अंतरात्मा रे मों भाव वे किणे प्रति तो वो प्रेम रे मों बदल जावे। अबे। अब सेठ रो लड़को और राजा रे राजकुमार दोनों रे मों अच्छी दोस्ती ही। अबे। राजकुमार कठी बारे जावता नी। अरे। जणो वण सेठ रे लड़के ने सूचित करता कि हालो बारे घूमन आओ। अरे। तो वो सेठ रो लड़को ही राजा रे राजकुमार रे हाथे हाथे जठे भी बारे कठे जावता, वोरे हाथे हाथे पहुंच जाता। अबे। एक दिन सेठ जी कह्यो आपरे पुत्र ने, बेटा, जकोरो आप हाथ करो नी, अबे। वे एक राजा रा राजकुमार है। अरे। तो म्हारो कहणो मानो तो राजा रे राजकुमार रो अपने हाथ नहीं करणो। अबे। वे भला मिनख है, अपने कई नहीं केवे, पर अपरे वास्ते तो ओई उचित है कि अपने फालतू किणे हाथ नहीं करणो। अरे। अपने व्यापार रे मों ध्यान दो, धंधे रे मों ध्यान दो। एन वे राजा है, राजा रा राजकुमार है, वोरे तो कोई बात री कई कमी नहीं है। अबे। आपे अच्छी तरह हूँ धंधो करो जणो अपनो घर बार हाली, अबे। अपनो व्यापार हाली। वोरे हाथ करने हूँ फिरने हूँ अपनो व्यापार को आज हाले एन को काल हाले। काल हाले। एन म्हारो कहणो मानता वो तो वोरो हाथ छोड़ दो। अबे। वा भाई, आज जको सेठ जी आपरे लड़के ने बात करी, तो लड़के कहे, पिताजी, एकदम तो मैं छूटे नहीं, क्योंकि म्हारे ही प्रेम है। अबे। और धीरे धीरे मैं छोड़ने रो प्रयास करूं, आज को तो थे मने हाथे जावा ही दो। अबे। और आज रे बाद रे मों मैं म्हारे उण मित्र रे हाथे कठे फिरने मैं जाऊं। अरे। जे कोई अठे काम पड़ियो, गांव रे मों कोई काम होयो तो मैं मिलने जाऊं या हाथे फिरूं, पण मैं बारे कठे नहीं जाऊं। अबे। अब राजकुमार शिकार खेलने वास्ते जावे, सीधा सेठ जी रे घर आ गया, घोड़ो खड़ो कियो। अरे। उण सेठ रे लड़के ने हेलो कियो, कह्यो, हालो फिरन आओ बारे। अबे। घुड़सवारी करो, घोड़ा खिलाओ, आपे जको शाम तक पासा आ जाओ। अरे। तो सेठ रो लड़को वो हेलो करते ही राजकुमार हाथे हाथे रवाना हो गयो। अरे। अब आ देखो, आ तो एक बात री शुरुआत है। अबे। अब सेठ जी रो लड़को और राजा रा राजकुमार वे हाथे हाथे बारे जको बहुत दूर गया परा। अरे। एन बहुत दूर गया, अड़ने जको बहुत बड़ी धूप पड़े ही। अबे। तावड़ो घणो हो। तो एक नदी रे किनारे बहतो जळ वे नदी रे मों। वो जळ एकदम गरम नी वे, क्योंकि वो एक हवा रे, वो वे जणो हवा वने जो मिलबो करे। वो पड़्यो जळ वे जको गरम हो जावे, पण बहतो जळ हाबदे तोणी गरम नी वे। अरे। तो नदी रे मों जळ बेवतो अन घोड़ा ही तिरा होया, राजकुमार ने प्यास लागी। एन वे जको घोड़ा रे माथों नीसा उतरिया, नदी रे किनारे गया। ओटे जान आपरे जको घोड़ा ने बीजा पाया अन घोड़ा ने साइड रे मों छूटा छोड़ दिया। अरे। अब वे घोड़ा है जको आप आपरे सारे लाग गया दोई। अड़ने राजकुमार आपरे सेठ जी लड़के ने, आपरे मित्र ने कह्यो, आप यूं करो, हिनोन कर दो। अरे। तो वोरे कने वस्त्र हा। अबे। आपरा वस्त्र चेंज कर न पाणी रे मोय नदी में हिनोन करने वास्ते उतरिया। अरे। अबे नदी रे मोय हिनोन करने वास्ते उतरिया, जड़े हिनोन कर बाहर निकल ढूका न राजकुमार ने एक कोई वस्तु मिली। अबे। वा वस्तु केड़ी, एक कोई होने री मोजड़ी। अबे। सोने री मोजड़ी वा राजकुमार देखी, एक ही मोजड़ी ही। अबे। बारे लाई, उण आपरे मित्र सेठ रे लड़के ने कह्यो, आ मोजड़ी किणी हो सके? अरे। सेठ रे लड़के कह्यो, भाई कोई गरीब व्यक्ति तो एड़ी मोजड़ी पहरे कोनी। अबे। एन कोई बणावण वाले एड़ी मोजड़ी बणाई है तो कोई न कोई तो पहरती होई। अबे। आ मोजड़ी तो कोई राजा री राजकुमारी वे, वे पहर सके, बीजो तो हमें एड़ी मोजड़ी कुण पहरे? अरे। अब उण राजकुमार आपरे मित्र सेठ रे लड़के ने कह्यो, अबे। तो आ राजकुमारी वे तो इण राजकुमारी रो हमने पतो लगावणो। अबे। और मैं इण राजकुमारी हाथे ब्याव करूं। अबे। अब उण सेठ रे लड़के कह्यो, मित्र, अब न जाणे आ कोटा कठे री राजकुमारी है। अबे। एन इणो ब्याव होयोड़ो है कि नी होयोड़ो है, कि आपे उठे पूगो न अपणी आगलो धणी अपणी बात माने कि नी माने। अबे। ब्याव करणो तो लड़की रे माँ बाप रे हाथ में वे, लड़की री स्वेच्छा वे तो काम आवे। अबे। अपणे तो आ बात केवड़ी काम आवे कोनी, थे तो सीधो ही ब्याव री बात करो तो संभव नहीं है, मैं इण बात रो पतो कीकर लगा सकूं? अरे। अब आ कोटा कितनी दूर रेवे, इण बात रो पतो कोनी। अब राजकुमार सेठ जी उण घोड़े रे माथे चढ़ न आपो आपरे घरां में पासा रवाना होया। अरे। सीधा आपो आपरे घरे आया, राजकुमार तो रीणो कर, जठे जको घोड़ों री पायको ही नी। अरे। उण घोड़ों री पायको रे मों जान हुई गया। अरे। घोड़ों री पायको में हुता न अड़ने जको शाम रो समय हो, रानी साहब पूछ्यो, रे राजकुमार आज दिखे कोनी, कठने गया? अबे। राजकुमारी माता पूछ्यो। के सेठ रे लड़के ने ठा होई, बीजो तो किणी ठा कोनी। कोई नौकर ने हाथों हाथ मेल्यो, उठे जा सेठ रे लड़के ने बुला लेना। अब दौड़ता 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 जको नौकर उठे गया, सेठ रे लड़के ने कह्यो, आपने महारानी बुलाया। वे। एन उण सेठ रे लड़के रे पिताजी सेठ जी मन में विचार देख्यो रे, आज कोई न कोई गलत धंधो कियो, ऊंधो काम कियो है। वे। एन आज बुलाया, एन मैं वने कह्यो कि हाथ छोड़ दो, अपणे हाथ में सार कोनी, पण हम करो कईं। वे। अब जको बुलायो जणो तो जाणो पड़े। सेठ रो लड़को उण नौकर रे हाथे हाथे राजा रे दरबार में गयो। रानी सा पूछ्यो, कह्यो, भाई राजकुमार कठे, आया कोनी? अबे। के राजकुमार मारे भेळा भेळा दरबार तक तो आया रा, पछे कठे गया मन ध्यान है कोनी। अबे। दरबार तक आया रा, पक्की बात? के पक्की बात है आया। मैं मारे ढोणी में गयो, मारे घरों में गयो, राजकुमार रावळे में बड़िया, बीजू कठे नहीं देख्या। अरे। अबे जको रानी सा, आप जणो रात भर है जको अठी अठी जोया, पण राजकुमार रो तो पतो लागो नहीं। अरे। राजकुमार री माता तो रात में भोजन नहीं कीनो, भूखा बैठा। अबे। राजकुमार कठे, राजकुमार कठे। एन रानी सा भूखा बैठा, रात रा नींद नी लेवे जणो जकी दासी ही नी। अबे। बे ही रात भर कने बैठी री। बे ही नींद नी लीनी। अरे। अब अड़ने दन उगो, झाड़ू काढण वाळा झाड़ू काढे, झाड़ू काढते काढते घोड़ों री पायगो में झाड़ू काढे, राजकुमार घोड़ों री पायगो में सूता। अबे। अब वा झाड़ू काढती काढती एक स्त्री, वा सीधी दौड़ती दौड़ती महारानी कने जान के, रानी साहब होश क्यों करो? अबे। राजकुमार तो अठे जको दरबार रे मोंय है। अरे। हैं? दरबार रे मोंय है कठे, बता तो खरी। के नी, मैं आपने नी बता सकूं। अबे। क्यों? क्योंकि राजकुमार ने मैं देख्या, राजकुमार ने देखते ही राजकुमार है जको मारी सोटी झाली। मने कह्यो कि नी कह दियो कि राजकुमार अठे हुता है तो है तारी बातों से मार दूंगा। ए राणी सा, मैं तो डरूं। जे मैं आपने कूं वोने ठा पड़ जावे, मैं आपने कह दियो तो राजकुमार मने मार दे। तो ई है कठे, एन ठा ई नी पड़ण दूं। थू मने बात तो कर। राजकुमार घोड़ों री पायघोर में सूता है। हैं? घोड़ों री पायघोर में खड़ वसा दियो, एन घास फूस वसा ने माथे आराम हूता है। अरे। पर राणी सा कहो, मैं जाऊं लेन आऊं। अरे थे इयों जाओ जणो राजकुमार ने पूरो बहम पड़ी के सोरी अणीज कहो है। अबे। इण वास्ते मने मार दे, थे इयों मत करो तो मारी झालो थे सोटी। अबे। मारी सोटी झालो थे मोरों में होळे होळे धीको ठोकबो करो। अबे। ए धीको ठोकते ठोकते यूं कहबो करो, अठे झाड़ू सही काढ़ियो कोनी, अठे झाड़ू सही काढ़ियो कोनी, यूं झाड़ू सही काढ़ियो कोनी। यूं करते करते मने थेट घोड़ों री पायघो में लेन जाओ। अबे। पायघो में लेन जाओ जणो आगे राजकुमार हूता हो, उठे जो मारे धक्को दे दीजो, मैं तो पड़ जाऊं नीसी, थे राजकुमार ने पकड़ लेन आ जाओरा। अबे। ओ एक जरियो है। राणी सा ई मन में विचार देख्यो, अरे बात तो आ हसी है। अण में कई है कि राजकुमार ने वहम नी पड़े कि भाई अण छोरी कह दियो। ए राजकुमार रो पतो ही होरो होरो लाग जाए। अबे। हुआ भाई, राणी सा कऊं कीनो, कुण छोरी री सोटी पकड़ी है। सोटी परी पकड़ मेलों रे मूं है जको सोटी पकड़ बाहर लेन आई खोसती खोसती। अबे। घोड़ों री पायघो में आन के अठे देखो फू पड़्यो, थे झाड़ू बराबर काढ़ियो कोनी। अबे। अठे देख देखो नी, ये घोड़ों री लीद पड़्यो, झाड़ू थे बराबर काढ़ियो कोनी। अबे। अठे मैणिया कसरो पड़्यो, थे झाड़ू तो बराबर काढ़ियो आप कोनी, थारे तू मगन होयोड़ी है। अबे। एन थने जको पगार कहण नी दूं, तू काम धंधो बराबर को करे। यूं कन राणी सा यूं देखियो के राजकुमार तो पढ़िया। अबे। एन राजकुमार कने जान उण छोरी रे वायो धक्को जको बा तो एक बार पड़ गई, के अरे बेटा, आप अठे हूता? अरे। तो ही राजकुमार चुपचाप बोले नी। राजकुमार रो हाथ पकड़ राणी सा बैठा कर मेलां रे मों लेन आया, राजकुमार तो बोले ही नी। अबे। तिण राणी सा कहो, बेटा, कई होयो, एन आप क्यों हूता, जो भी बात है जकी थे बात मने कह दो। अबे। तो ये जको राजकुमार कई बात नी कह जणो, हाथों हाथ राणी सा कऊं कीनो के एक नौकर ने भेज्यो जको सेठ रे लड़के ने बुलायो। अबे। सेठ रे लड़के ने बुलायो, उण हेठ रे तो आप जाणो मूं काळजो फड़क फड़क करे कोनी, आज अण छोरे कऊं ठा कई गलती करी, राते ही बुलाया न हमें बुलावे जणो कई गलती करी हुई। अबे। एन वाले कुण सेठ जी आपरे लड़के ने पूछ्यो जणो कहो, भाई राते तो मने राजकुमार रो पतो पूछ्यो, मैं कहो राजकुमार अठे आया ना, मैं कऊं ठा क्यों ही बुलावे। अरे थू मारो कहणो मोन ले न हाथ छोड़ दे, आज पूठी को जाऊं पिताजी माताजी थे दुखी क्यों हो? अरे। पण हमें बुलावे जके रो जवाब तो देवणे जाणो पड़ी। तो थू जा बीजो को। ओ जान राणी सा रे आगे प्रणाम कर खड़ो रियो। राणी सा पूछ्यो, बोल राजकुमार दुखी क्यों, उदास क्यों? अबे। आप कई देख्यो बा बात तो मने बतावो। जणो राणी सा रे आगे हाथ जोड़न कहो, ए राजकुमार माफ करजो, थे बात नी बताओ, बा बात मने तो बतावणी पड़ी। अबे। कहो, मैं दोनों मित्र घोड़ों ने पापरान एक साइड में छोड़ दिया। अबे। पसे मैं नदी रे मों हिनोन करने वास्ते उतरिया। अबे। अब उण नदी रे मों हिनोन करने वास्ते उतरिया, मैं तो मारे हिनोन करन बारे आई गयो। कुमार है जको हिनोन करन बारे आवण दुकान एक सोने री मोजड़ी मिली। अबे। सोने री मोजड़ी मिली, जणो मने कहो कि भाई आ मोजड़ी किणी हो सके, जणो मैं उने बात करी कि भाई आ राजा री राजकुमारी हो सके, है कोई घराणे रो टाबर जको पहरे, बाकी तो एड़ी होने जड़ियोड़ी मोजड़ी कोण पहरे। अबे। राजकुमार उण जगह ही हठ करी कि इण लड़की रे हाथ मैं ब्याव करूं, नी तो मैं कुंवारो ही मरूं, पण ब्याव नी करूं। अरे। मने कहो पतो लगाओ, जणो मैं कहो मैं पतो लगावण जाऊं कठे। जणो राजकुमार मैं उण टाइम में तो पासा आया आपणा बे। राजकुमार ब्याव करणो उण राजकुमारी हाथे, बा मोजड़ी है जको राजकुमार लेन आया। राते कहो घोड़े माथे चढ़ आया, उण घोड़े रे माथे हंज किया, उण हंज रे मों देख लो। अबे। बे हंज जोया माथे बा मोजड़ी एक थैले रे मों घालोड़ी। एन राणी सा कहो, पुत्र होश मत कर, तू रोटी जीम। अरे इण राजकुमारी हाथे ब्याव करणो है तो मैं पतो लगा ल्यां। अबे। अब राणी सा राजा ने बात करी, राजा ने कहो राजकुमार एक मोजड़ी लेन आया, मोजड़ी पहरण वाली राजकुमारी हाथे राजकुमार ब्याव करणो। अबे। अब आ राजकुमारी किए देश री, कुण राजा री बेटी है, उणो ब्याव होयोड़ो है कि नी होयोड़ो है, इण बात रो पतो है नी आपणे। अबे। पहला तो उणो पतो लगाओ, पसे आप जाओ जको राजकुमारी हगाई करन आओ, ब्याव करणो उणे हाथे। अबे। पर हमें पतो लगावण जावे कोण? अब आ नदी रे मों आयोड़ी मोजड़ी है, कऊं ठा कोई पसावर पुराणी मोजड़ी नदी में पड़ी हुवे तो बे तो है जको उणने पहरण वाला तो बूढ़ा हो गया हो ही अबे। अबे। जीवता थोड़ा ही है। एन मैं कीकर केस राजकुमार रो ब्याव करा सकूं, मने बताओ। हवे। पर उण टेम रे मूं पतो कुण लगावता? दूतियो होती। वे कऊं करती, आकाश रा तारा तोड़ ल्याती। हवे। पाताल रे मूं पतो लगाती थी। राजा कऊं कीनो, आपरे जो दूतियो ने बुलाई है। 100 दूतियो ने बुलाई, उण दूतियो रे मूं है जो मुख्य मुख्य 50 दूतियो ने आप जणो अलग करी। 50 मूं पांच दूती ने जो टाळ लीनी, ए दूतियो अपनो काम कर सके। हवे। पांच मूं एक दूती ने चुनी के भाई आ है जो बहुत बड़ी होशियार है, आ अपनो काम कर सके। हवे। और उण दूती ने राजा कहे, दूती आ है मोजड़ी। आ मोजड़ी पहरण वाली स्त्री, लड़की, राजकुमारी जो भी है, आ कठे री है, किण राजा री बेटी है, अणो ब्याव होणो है, होयोड़ो है, अणो पतो थने लगाणो पड़ी। हवे। उण दूती कह्यो, महाराज, थे कहो जे कर दे, मारे वास्ते कई इनाम है बता। दूती ने कह्यो, तू मांग जो कोई थारे वास्ते इनाम। अरे। एन थने जिंदगी भर मैं भूखी रहण दूं कोनी, मुंडे रे मांग्यो धन दे दूं। एन थू जाए जो कोई मोजड़ी पहरण वाली राजकुमारी रो पतो लगा ला। हवे। अब दूती आ बात गले में लीनी है, बीड़ो उठायो है और दूती उठूं रवाने होगी। हवे। बेवतो, बेवतो, बेवतो दूती है जको कठे ही तो आ एक दिन इण नगरी में जावे, एक दिन इण नगरी में जावे। एन जावतो, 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 एक है जको नगरी जिणरो नाम हो जको धर्मपुर। धर्मपुर नगरी रे मों गई है, उठे जको होळे होळे जको पतो लगायो कि अठे राजा रावळो कठे, बो हम है। अरे। तो राजा राजकुमारी, एक राजकुमारी है। वा राजकुमारी ब्याव जोगी है। उणी उम्र 20 साल री हुई है, पण आज दिन तक अजे कोई पुरुष रो मुंडो को देख्यो। हवे। अब राजकुमारी कोई पुरुष रो मुंडो देख्यो कोनी, राजकुमारी ने रोज आप जणो फूलों रे होमे तोले। हवे। राजकुमारी ने एक ओडी फूलों रे होमे तोले और वा फूलों रे होमे बराबर उणने जको वजन हो जावे। जिण दिन राजकुमारी कोई पुरुष रो मुंडो देख्यो, उण दिन उणने जको फूलों रे होमे वा तोले कोनी। हवे। अब वा जिण पुरुष रो मुंडो देखी, उण पुरुष रे हाथे राजकुमारी ब्याव करी। हवे। पर हाल तक न तो राजकुमारी कोई पुरुष रो मुंडो देख्यो, न राजा कोई उण वास्ते कोई योग्य पुरुष ही ढूंढ्यो है। हवे। दूती होळे एक पूरी बात है जको पतो कर ले, राजकुमारी ने देख सीधी पासी आपरे नगरी में आई। आन राजा रे दरबार में आन राजा ने कह्यो, महाराज, धर्मपुर नगरी है। हवे। धर्मपुर नगरी रे मों राजा धर्मवीर है, राजा धर्मवीर री एक राजकुमारी है। अरे। उण राजकुमारी री आ जूती है। अब देखो, न तो राजकुमारी कोई पुरुष रो मुंडो देखे, हवे। पर राजकुमारी रे एक बहुत बड़ो प्रण है। जिण राजकुमार रो राजकुमारी मुंडो देखी नी, हवे। जिण भी पुरुष रो राजकुमारी मुंडो देखी, उण पुरुष रे हाथे राजकुमारी ब्याव कर दे। नी जड़े बीजे रे हाथे ब्याव बा करे। अरे। दूती ने आपरे मुंडे रे मांग्यो इनाम परो दे, उणने आपरे जको बहीर कर दी। हवे। अब राजकुमार ने आ सारी बात बताई, राजकुमार कह्यो, अब होस मत करो, मैं मारे अपने आप उण हाथे ब्याव कर ले। हवे। अब राजकुमार उठूं रवाने होया है चढ़ घोड़े न, उणे जको सेठ रे लड़के ने नी कह्यो कि तुम मारे भेळा हाल जाओ। हवे। आपरे मार्ग रवाने हो गया। एन बेवतो, बेवतो, बेवतो उण घोड़े रे माथे चढ़ियोड़ा है। हवे। एन जावता, जावता, जावता अड़दे जको अंधारियो बन आयो है। एन सुनसान जंगल, एक वड़ले रे नीचे जा राजकुमार हेठा बैठा। हवे। अब उण वड़ले रे नीचे जान राजकुमार हेठा बैठा है और मन रे मों विचार देख्यो रे वा राजकुमारी आपने मिली कठे और कठे नी मिली। पण आज की रात तो आपे अठे रात बासो लेवां, आपरे आराम कर दो। अरे। दन उगेन आपे जको धर्मपुर जाता रहे। अब राजकुमार उठे आपरे घोड़ो साइड रे मों छोड़ दियो। हवे। घोड़ो साइड में परो छोड़ आपरे जको कोई घास फूस भेळो कर हरोती दे आराम हो गया। हवे। अड़ने देखो आधी रात रो टाइम होयो। अरे। एन उण टाइम रे मों उण वड़ले रे माथे तो कई अनेक पक्षी रहता। अरे। एन वे पक्षी सिण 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 जोर होए जको आवाज लगावण ढूका। अरे। राजकुमार देख्यो पक्षी रात रा तो जागे ही कोनी। वड़ले रे माथे बैठा ने रात रा अचानक मने देख ने यो सी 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 करन ढूका ने पक्षी है जको बोले क्यों? अरे। राजकुमार री आंख्यों खुली, ऊपर देखे तो एक मोटो हाप नाग। हवे। वो ओंटा लेतो लेतो लपेटा खातो खातो उण वड़ले रे माथे चढ़े। हवे। पक्षी रे रे टोंसो वावे, पण वो पक्षियों ने वो नाग धारे कोनी। नहीं। राजकुमार मन में विचार देख्यो रे, इता घणा आरा माथे पक्षी रेवे, ओ हाप है जको ऊपर चढ़ियो नी। हवे। ऊपर चढ़ियो जणो पक्षियों ने जको खा जाए। हवे। राजकुमार रे कने तलवार ही जको राजकुमार उड़ते ही कूदते ही उण हाप रे माथे तलवार रो वार कियो। माथो अलग अन धड़ नाग रो अलग। अलग। नाग ने मार दियो। अरे। नाग ने मार परो, भेळो परो कर, आप हरोती घाल हूग्या। अरे। अड़ने परभात होण ढूकी, उणी झाड़के रे माथे एक गरुड़ पक्षी रेवे। वो गरुड़ पक्षी रेवे, उणरा बच्चा जका कदेई पनपता आप ही कोनी। अरे। वे बच्चा थोड़ा मोटा होण ढूकता, वोने जको नाग खा जावतो। हवे। परभात री टेम रे मो वे गरुड़ पंखू न वे जको नर और मादा दोनों उड़ता उड़ता आया आपरे बच्चों कने, बच्चों ने कह, लो बच्चों, सूण करो। हवे। बच्चा कहो, म्हे सूण नी करों। तो पहला सूण इण वड़ले रे नीचे एक प्राणी हूतो वोने करावो, तो पसे म्हे सूण करों। हवे। अर वे पक्षी राज कहो, बच्चों, वुणे जको थोरो कहूँ भलो कियो, उणरो होस थे क्यों करो? कहो, पहला इयो करो, थे जको कित्ती बार अटे जको बच्चा पनपाया, अन भळे जको म्हारा भाई कुटुंब कबीलो है। हवे। के इण वड़ले रे माथे तो बच्चा पनपे ही कोनी। हवे। क्यों नी पनपे? के बीजो तो मोने ठा कोनी, अन वड़ले रे नीचे कोई नाग रे। हवे। नाग रे, जिण समय रे मो बच्चा मोटा होण ढूके, वो नाग खा जावे। हवे। कई बार मैं अटे बच्चों ने खासा मोटा मोटा करया है, पण वोने नाग मोटा होण दिए ही नी। अरे। जणो वे गरुड़ पंखी रा बच्चिया जको कहो, माँ, आज है जको उण नाग ने खत्म कर दियो। हवे। इण झाड़के रे, इण वड़ले रे नीचे वो प्राणी हूतो है, उण हरोती नाग है। हवे। उण नाग रा दो टुकड़ा कर दिया, वो नाग मने खावण ने आवे ही हो। उण नाग ने मारियो जणो आज म्हारा प्राण ऊपर गया, हमें मने कोई नी मार सके। अरे। उण प्राणी री कोई सेवा करो, एन उणी सेवा करता वो तो उणे बाद रे मो मैं भोजन करों, नी तो मैं भोजन लों को। अरे। अर नर और मादा दोनों पक्षी नीसा उतरिया। एन उण राजकुमार ने जगाया है, राजकुमार बैठा होया। एन गरुड़ पक्षी है, वे कहूँ एक नाग रे न वोरे आपस रे मो हभाव बैठक। अरे। पर नाग वोरे देठाड़ो नी दे तो वे करे कहूँ। हवे। बीजो नाग ने तो देख्यो ही नी छोड़े। अब जको राजकुमार हरोती हूँ नाग ने काढ़न खावण ढूका, उण समय रे मो राजकुमार जागन गरुड़ पक्षी रे कहो, कई करो, मैं मोरो भोजन करो। तो भोजन थे तो जीवतो नाग खाओ, थे मरियोड़े ने कीकर खाओ? अरे। के अणे मारे हाथे तो बहुत बड़ी दुश्मनी है, कई बार मारे बच्चों ने वो खा गयो। अरे। राजकुमार कहो, हमें थोरे बच्चों ने नी खावे, मैं इन्हें जको आप जणो परलोक भेज दियो, अब है जको थोरे बच्चों रे बारे में थे कोई चिंता करो मती। अरे। उण टेम रे मो आप जणो कहो, देखो भाई, बीजो तो हैंग ठीक बात है, पर मैं थोरी कई सेवा कर सको, आ बात को। अरे। थोरी मैं सेवा कई कर सको, बीजो मने कई समझ में आवे कोनी। अब है जको थे को जकी मैं थोरी सेवा कर सको। अरे। मैं तो पक्षी राज हूँ, मारो तो पोंछ इतनी लंबी है नी। हवे। थे मिनख हो, थे मोरी सेवा करी है, मोरे बच्चों रा प्राण बचाया है, कदी अबकी रे मो थोरे काम आऊं जको थे थोरे बोलो। जणो उण राजकुमार कहो, हमें तो मारी कोई सेवा करणी री जरूरत है कोनी। हवे। मारे सेवा रो काम पड़्यो नी। हवे। जद मैं आपने जरूर कहूँ जको मने आप मारी सहायता कर लीजो। अरे। ठीक है, राजकुमार ने वचन दे दिया। राजकुमार दिन उगते आपरे सठ घोड़े ने उठूं रवाने हो गया। अरे। अब राजकुमार बेवतो बेवतो उण धर्मपुर नगरी रे मो पुगा है। हवे। एन उठे पतो लगायो कि राजकुमारी रो कियो महल है, किए महल रे मो राजकुमारी रेवे। अरे। बा राजकुमारी उण आपरे महल ऊं बारे करो आवे, करो सत माथे बा टेले। हवे। अबे जको पूरा पूरा है जको उण समाचार ले लिया। अरे। समाचार ले लिया, पण राजकुमारी रेवे आप जोणो हातवीं हवेली माथे ऊंसी। हवे। सातवीं हवेली माथे ऊंसी राजकुमारी रेवे, उण राजकुमारी रे महलों में जावणो कोई हंसा खेल थोड़ा ही है। अरे। कई पैरा लागोड़ा है। हवे। खाली एक मालण माँ उठे फूल लेन जावे, बीजो उठे कोई नी जा सके। अरे। अण देखियो राजकुमारी रो माळियो ऊपर है, उठे जावण वास्ते हमें आपणे पक्षी राज उण गरुड़ री जरूरत पड़ी। वो गरुड़ राज पक्षी आपणी सहायता करे, तो आप महलों तक ऊपर पूग सको, नी तो आप ऊपर तक नी पूग सको, चाहे कुछ भी हो जावे तो। अरे। राजकुमार आपरो घोड़ो ले परो कने है जको हूंप दियो, एन सीधा है जको गरुड़ राज पक्षी ने याद करिया। हवे। पक्षी राज ने याद करन कह्यो, थोरो काम पड़्यो। बोलो, मारो काम कई है? हवे। आए जको हातवें माळ ऊंसी राजकुमारी रेवे। हवे। एन रात रे मो राजकुमारी महल में जाणो चाहूं, रातों रात मैं उण महल में बारे आणो चाहूं। हवे। ओ काम थोने मारो है जको सफल बणावणो है। गरुड़ कह्यो, ए काम तो अपणा। हवे। थे तो मारे जको पोंखियों रे माथे बैठ जाओ। हवे। और मैं ठेठ ऊंचा उड़न हातवें मंजिल तक थोने पुगा देऊं। अरे। मैं खिड़की रे दायणे खड़ो रहूं, पछे जको थोरो बारे आणो वे जणो मने कह दीजो कि मारे पीठ रे माथे बैठ जाओ, मैं थोने पाछा हागी जगह लान छोड़ दे। अरे। अबे जको गरुड़ राज पक्षी रे उण पोंखियों रे माथे जको राजकुमार बैठा है। अबे। पक्षी उड़ियो जको हातवें मंजिल ऊपर पूग गयो। खिड़की रो दरवाजो खुलो, खिड़की वेन राजकुमार मोय पड़िया। अरे। एन राजकुमारी ने देखी जणो राजकुमार मन रे मो विचार देख रहे, वाकई में खूबसूरत राजकुमारी है। अबे। इण राजकुमारी रे हाथे ब्याव तो आपे करो जके में कोई हेर है न कोई फेर है। अबे। अब राजकुमार कई कीनो, राजकुमारी ने कोई प्रकार रो है जको बाधा नी दीनी है, जको विश्राम में उण हिलो ही नी कीनो। अरे। आपरो रुमाल हो नी, अबे। जको राजकुमारी रे छाती रे माथे परो मेल, खिड़की हूं बारे आया, गरुड़ राज ने कह्यो, अबे जको अठूं मने लेन जाओ परा। अबे। अब गरुड़ राज पक्षी रे उण पोंखियों रे माथे बैठा जको आपरे दिन भर कटे उण नगरी रे मोय रेवे। ए नगरी रे मोय रेवे, काम पड़े जो गरुड़ राज पक्षी ने याद करे जको हाथों हाथ उठे हाजिर हो जावे। अरे। अब उण नगरी रे मोय रेवे, आपरे जको करे कटे फिरता रेवे, कोई फल फ्रूट खावे। ए नगरी बहुत बड़ी उठे जको कुण फिरतो ने कुण मना करे। अबे। सुबह दन उगो न राजकुमारी जागी, छाती रे माथे रुमाल देख्यो। अबे। मन रे मो विचार देख्यो, रुमाल किणरो है? वनवती वो कोई न कोई पुरुष अठे आय गयो। अरे। कोई न कोई पुरुष है जिणरो वो ओ रुमाल है। अपणे जको हमें नी तो उण पुरुष रो पे मुंडो देख्यो, पुरुष आन गयो वो मने देखन गयो परो। अबे। एन मने जगान मने जको चेतान गयो वे जणो तो जणो भाई वो मैं पुरुष रो मुंडो देख्यो। अबे। पण मारे हाथे बहुत बड़ो धोखो हुओ जके में कोई फर्क नहीं। सुबह जको मालण माँ पे फूल लेन आया है, वा साबड़ी फूलां री हमें मेली, राजकुमारी ने हमें बैठावे तो राजकुमारी तो भारी हो गया वजन में। अबे। एन फूलां री साबड़ी है जको ऊंची। अबे। आ चीज देखी दासियों जान राजा ने बात कर दी। एन रानी तक हमासार पूग गया कि वो राजकुमारी वनमती वो कोई न कोई पुरुष रो मुंडो देख लियो। अरे। राजकुमारी रे महल रे में कोई न कोई पुरुष आयो, जके में कोई फर्क है को नहीं। अरे। बीजो तो आप जणो पुरुष अठे जो राजकुमारी तो महलों बारे आया कोनी। अबे। राजकुमारी रे महलों में कोई पुरुष पूगो है। राजकुमारी ने पूछा तासो कियो, राजकुमारी कह्यो, मैं कोई पुरुष रो मुंडो नहीं देख्यो, पण मैं जिण दिन पुरुष रो मुंडो देख्यो, उण दिन मैं भारी हो जाऊं, पण आ बात भी हो सके है कि मैं नहीं देख्यो तो कहूं होयो। पुरुष आन मने तो देखन गया परा। अबे। इण वास्ते अब वो आदमी मने मिले ही नहीं, मारो ब्याव वे तो उणे हाथे वे, बीजे रे हाथे ब्याव नहीं वे। अबे। पर जो सोने सोने अगर राजकुमारी रे महल में आन जावे, जणो वो बहुत बड़ो अपराधी वे। अबे। राजा कहे, उण जो भी है जको उणे पकड़ लाओ, एन उणे जको पे सजा देओ। अबे। अब उणे सजा देओ तो राजकुमारी मन में विचार देख्यो रे, वो तो अपणो पति वे गयो। राजा उणे सजा देई, इण वास्ते वो आवे रो तो मैं उणे हाथे रवाना हो जाऊं, बीर हो जाऊं। अबे। एन उणे हाथे मैं ब्याव कर दूं। अबे जको ब्याव री मन रे मो विचार लायो, अड़ने जको एक दो दिन, तीन दिन, चार दिन होया, राजकुमार देख्यो, हम कह्यो अबे फेर जाऊं देखो। अरे। अब आ राजकुमारी शौकन ही पूरो ध्यान राखे, करो भी अठे आ सके, मैं ध्यान राखूं, मैं जागती रहूं। अबे। गरुड़ राज पक्षी ने उण याद कियो है, एन याद का दे राजकुमारी रे महल रे मों, राजकुमारी जागती। अरे। आंखें खोलती देख न हाथ जोड़न खड़ी है, आप कुण हो? एन आप मारे महल रे मों आया हो, तो मैं इण जिंदगी रे मों कोई पुरुष रो मुंडो देख्यो कोनी, पहली प्रथम आपरो मुंडो देख्यो। अबे। इण वास्ते मैं ब्याव करूं तो आपरे हाथे करूं। अरे। बीजे रे हाथे मैं कोई ब्याव आज करूं, को काल करूं, चाहे कुछ भी हो जावे। अन मने जको लेन गया कोनी, थे रुमाल मेल गया तो मने लेन जाणो सहीजे। अरे। जणे राजकुमार के, हे राजकुमारी, मैं आपने कीकर ले जा सकूं आपरी अनुमति बिना? अब आपरी अनुमति है जको थे मारे भेळा हालो तो हाल जाओ। अरे। अब देखो, राजकुमार राजकुमारी ने आपरे जको गरुड़ पक्षी रे माथे हाथे बैठा दी, बैठा लेन रवाना किया। अरे। वे सुनसान जंगल रे मों गया, राजकुमारी कह्यो, मारे एक वस्तु लारे रखी। अरे। मैं तो भगवान री माला फेरूं, वा माला है जकी लारे रखी। अरे। अन माला लेवण वास्ते मने जको जाणो पड़ी। अरे। तो माला लेवण वास्ते थने जाणो पड़ी? हाँ, माला लेवण वास्ते तो मने जाणो पड़ी। तो यूं करो, थे माला लेन पासा आओ रा, यूं नी थे पासा आओ ही नी तो मैं जको आपरे वियोग रे मों रो रो मर जाऊंला अठे। इण वास्ते थने जको जल्द पासा आणो पड़ी, बिल्कुल मैं पासे आ जाऊं। अरे। वा गरुड़ पक्षी रे माथे बैठ अन राजकुमारी दे आपरे महलों रे। अरे। आपरे महलों में गई जणो गरुड़ पक्षी ने कह्यो, थे यूं करो, थे थोरे जको अठे मैं पासी बुलाऊं ना आपने, जणो थे थोरे आजो रा, अन गरुड़ पक्षी आपरी पोंख दे दी, आ पोंख ले परी न पोंख है जको ऊंसी राख, अन मने याद करो जणो मैं उठे पूग जाऊं। अरे। अन थोरे कने आ जाऊं। जणो राजकुमारी कह्यो, एक दिन मने रहणो पड़ी, मारे भले कोई सामग्री है जकी मने अठूं लेन जाणो पड़ी। अरे। वो पक्षीराज गरुड़ तो उठूं उड़ गया। अड़ने राजकुमार सुनसान जंगल में बैठा, अड़ने राजा रा सिपाही है जको उण सोर ने खोजता हुआ फिरे। अरे। फिरता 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 राजकुमार एक रात उठे बैठा, राजकुमारी आई नी, राजकुमार बहुत बड़ा हैरान हो गया। हैरान हो गया, फिरता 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 उण नगरी रे मों पासा पूग गया। अरे। उण नगरी में पूगा, अड़ने राजा रा सैनिक आया जको घेरो घा राजकुमार ने पकड़ लिया। अरे। राजकुमार ने पूछ्यो, आप कुण हो? कि मैं फलाणी फलाणी नगरी रो राजकुमार हूँ। तो अठे? अठे तो मैं आयो, ई जी घूमण आयो, नी आ सकूं कांई? आभे रे वश में, धरती वश में कठे ही फिर सकूं, कोई प्रतिबंध है? अरे। राजकुमार डोडो जवाब दियो, सैनिकों राजकुमार ने गिरफ्तार कर लिया। अरे। सैनिकों राजकुमार ने गिरफ्तार कर दे जको राजा रे दरबार में। अरे। राजा रे दरबार में लेगा अन राजा है जको उण आदमी ने देख्यो, राजा देख्यो, वो न मती वो सोर होई छे। अरे। अबे जको आ बात घणी राजकुमारी तक तो पूगी, पण राजकुमारी कांई नी कर सके। अरे। अब राजकुमारी कर कांई सके, क्योंकि टैम माथे राजकुमारी हाथों हाथ पास जावण री बात करी ना, आठ पोर राजकुमारी पासा गया कोनी। अरे। जड़े जको राजकुमार ने पकड़ लाया रा। अरे। राजा कह्यो कि मारी अनुमति बिना, मारे जको मने पूछे बिना राजमहल रे मों प्रवेश हुआ, इण वास्ते अने जको फांसी रे फंदे रे माथे लटका दो। अरे। फांसी दे दो, मार दो। अब राजकुमार ने फांसी रो हुक्म होयो। अन राजा रा आदमी फांसी रे फंदे रे माथे लटकावण ने गया, राजकुमार ने कह्यो, अंतिम इच्छा? के एक इच्छा है। कांई करणो? के वड़ले रे माथे सड़ अन एक बार है जको पूरी नगरी ने मैं देख लूं। अरे। उणे बाद रे मों पसे मने भले फांसी दे दीजो। अरे। तो हुआ तो अंतिम इच्छा हाव हो री जे, ओ वड़लो सड़ जाओ माथे। अबे जको वड़ले रे माथे सड़िया आया, राजा रा सैनिक चौक पर ऊभा है, भाई ऊपर तो कोई उड़न तो जावे कोनी, पोंखों तो है कोनी। अरे। राजकुमार ऊपर ऊपर सड़न गरुड़ राज पक्षी ने याद किया, अगलो हमें आओ रा मने लेवणे, और जे मने लेवणे नी आया तो पसे मने अठे मार दे, फांसी दे दी। अरे। अन गरुड़ राज पक्षी आया, जको पक्षी रे पोंखों माथे बैठ राजकुमार तो गया परा। अरे। ए उठे जको राजा रा आदमी देखता ही देख्या। और गरुड़ राज पक्षी ने कह्यो, थे राजकुमार ने कठे छोड़ी, वोने लेन आओ। गरुड़ राज पक्षी कह्यो, राजकुमारी ने मैं जको एक पंख दियो अन वा मने याद करी जणो मैं लेवण जाऊं, ई तो कीकर जाऊं? अरे। अब राजकुमार कह्यो, मैं तो उण नगरी में मैं हालूं कोनी, क्योंकि अबे जको बहुत बड़ो पहरो है और उण पहरे में मने जको पकड़ लेई, मैं नीठा तो मैं वसन आयो ना, हमके मने छोड़े कोनी, अंतिम इच्छा ही है जको मने दे है कोनी। अरे। इण वास्ते गरुड़ राज ने कह्यो, आप जाओ जको राजकुमारी ने कहो, थोने जो राजकुमार आवण रो कह्यो। अरे। तो गरुड़ राज पक्षी उणे जको राजकुमार रे कने सीधा उड़ता हुआ उण राजकुमारी हवेली रे कने बाहर खिड़की रे कने जा बैठ गया। अरे। अब राजकुमारी कांई है कि उठे राजकुमारी शाम रो समय वे जणो दीवो करे। अरे। दीवो करे जणो अग्नि री जरूरत पड़े। अन अग्नि है जको वापन करी है, अन दीवो लगावण वास्ते अन बा जको तिल्ली जकी वसी नी, अरे। बा ले परी खिड़की ऊं बारे फेंकी, बारे गरुड़ पक्षी बैठो जको पंख रे माथे पड़ गई। अरे। अब उण गरुड़ राज पक्षी रे पंख रे माथे बा जको तिल्ली पड़ी, उणे जको एक पोंख बळ गई। अरे। पोंख बळी ने उण समय गरुड़राज पक्षी है जको बोलने कह्यो, राजकुमारी बहुत बड़ो अन्याय हो गयो। राजकुमारी गळो काढ़ देखे तो गरुड़राज री पोंख बळ गई। एन राजकुमारी बहुत बड़ो पछतावो कियो, रे पक्षीराज, आपरी पोंख जळ गई ना, मैं आप मने ले जाओ कीकर, के संभव ही नहीं है, मैं आपने ले जाऊं कीकर? अबे। ले जावणो तो म्हारे हाथ री बात ही कोनी। म्हारे हाथ री बात होती तो मैं ले जा सके हो, पण मैं आपने लेवण आयो, अने आज म्हारी पोंख बळ गई। राजकुमारी कह्यो, मैं गलती हूँ पोंख बाळ दी आपरी, एन मैं दोषी हूँ, पण हमें यूं करो, थे थोरे महलों में रो। अबे। मैं आपरी सेवा करूं। जिण दिन कदई है जको आपरे पोंखों आवणे रो इलाज मने मिल्यो, उण दिन मैं आपरे इलाज कर दूं। अबे। अब पक्षीराज गरुड़ ने है जको वा सुगो सुगावे, एन पक्षीराज गरुड़ उठे है जको साजो रे माथे रेवे। अरे। अब यूं करते करते 7 दिन होया, 8 दिन होया, राजकुमार देख्यो, राजकुमारी तो पासा आवे ही नहीं। पक्षीराज गरुड़ ने याद करो, वे ही पासा आवे नहीं, आवे कठूं, वांरा तो पंख ही जळ गया। अबे। राजकुमार एक साधु रो भेष बणा दियो। अब राजकुमार साधु रो भेष परो बणा, उठूं बेवता, बेवता, बेवता रवाना होया ने एक वड़ले रे नीचे सूता है। अबे। उण वड़ले रे माथे जो कई पक्षी रेवे। अबे। और उण पक्षियों रे मों सकवो न सकवी रेवे, सकवे न सकवी आपस रे मों बात करी। अबे। सकवे सकवी बात करी, कह्यो भाई को सकवा जी, बात होरी कटे रात। अबे। सकवे कह्यो सकवी, बात करो घर वीती पर वीती? के घर वीती तो रोज करो, आज पर वीती करो, जको कोई बीजे मिनख रो ही भलो हो जावे। अरे। तो सकवी, पर वीती बात करो। आज इण झाड़के रे माथे ओपे बैठा हों। अबे। ओपे तो सेठ ही सेठ ही बैठा हों, पण झाड़के रे माथे आप जाणो झाड़के री खोगाद रे में छोटा छोटा पौधा ऊभा है। अबे। उण पौधों री पत्तियों री एक ऐसी औषधि बणे। अबे। आप जाणो कोई आदमी रा प्राण परा निकले। अबे। एन तुरंत अगर 10-15 मिनट रे मों मों अगर आ औषधि उणने पिला दीवे, अबे। तो एक बार उणरा प्राण पासा आ जावे। अरे। अगर कोई व्यक्ति या कोई जीव उणरा पंख परा जावे, एन उणने जको आ औषधि पिलाई वे तो उणरा पंख परा आवे। अरे। कोई अगर मनुष्य गूंगो वे, अबे। उणने जको बोलण री क्षमता नी वे, एन उणरो कंठ परो जावे, तो अगर आ औषधि गाळ पाई वे, 7 दिन तक उणरो कंठ पासो आ जावे। अरे। बहुत बड़ी गुणकारी आ औषधि है। वे पक्षी तो यूं कहन आपरे जप गया, परभात हो सकवो सकवी उड़न आपरे गया। अरे। सकवो सकवी वन में रेवता, वन में करी पुकार। अरे सब मिले हम वीसड़े, प्रभु जी केड़ी करी किरतार। अरे। सांझ पड़ंती देखने सकवी दीना रोय। अरे सालो सकवा उण देश में, उठे रैण दिवस नहीं होय। होय। रैण की बिसड़ी साकवी, आण मिले प्रभात। जो नर बिसड़े नाम से, वो दिन मिले नहीं रात। अरे। भगवान रे नाम हूँ बिसड़ियोड़ो वो कदे नहीं मिले। बीजो रात रा बिसड़ियोड़ा प्रभात होयो तो वो मिल जावे। अरे। सकवो सकवी उड़न गया परा, अड़ने जको राजकुमार बैठा होया सुबह री टेम रे मो, खोगाल रे मो हाथ घालियो, वे पौधा है जको री पत्तियों तोड़ी है। अबे। एन पत्तियों है जको आप जाणो मसळन घोट ने जको उणरो घोळ बणायो है। अबे। बणा साधु रो भेष बणा उठूं रवाना हो गया। अरे। कह्यो कई भी प्रकार हूँ हमें राजकुमारी तक आपों ने पासो पूगणो ही पड़ी। अबे। नी तो राजकुमारी अपणे हाथ को आज आवे न को काल आवे। काल आवे। अब राजकुमार साधु रो भेष बणान बेवता बेवता कने औषधि लेवड़ी ने उणी गांव रे मो गया। अबे। उणी गांव रे मो बड़िया एक है जको कोई सेठ रो लड़को। अबे। तुरत ही है जको खत्म होयो। एक ही लड़को ना कूका बल्लो पड़्यो तो हैंग हाय तोबा मसावड़ो, उड़ने जको महात्मा रो भेष करोड़ो राजकुमार उठे पूग गया। अरे। कह्यो रे भाई हाको क्यों करो, हैंग शांति राखो। कन शांति क्यों राखो, हेठों रे घणा वरूं पेट मंडियो ने बोई लड़को गयो। अरे। गयो करो? के बस 5 मिनट होया है। अरे। अरे मैं बैठो हूँ, होश मत करो, मैं भगवान रो भगत हूँ, मारे कने ऐसी ऐसी औषधियों हूँ, औषधियों है जको भगवान री कृपा हुई, मारी हक री माला है तो मैं लड़के ने जीवतो कर देऊँ। अरे। भाई देखो महात्मा, माला तो थोरे फेरोड़ी थोने ठा है, हक री फोरी तो मैं तो थोरी निंदा करो नी। अरे। कह्यो थे यूं करो, एक कोंसी री वटकी लाओ। अबे। कोंसी री वटकी परी लान वे जको पत्तियों ले परी माळ नोकी है, मई कर घोळ परो बणा ले परो वो लड़के ने पिलायो। अरे। एन लड़के होळे के जो आंख खोली, हाले उनको। लड़को बैठो है, केड़ी नींद आई है, नींद तो कटे आई है, थे तो गया परा। अबे जको उण लड़के ने बैठो कियो, उण नगरी रे मों सरसा फैल गई। के महात्मा आया है, इण महात्मा है जको मरियोड़े ने जीवता कर दे। अरे। बहुत बड़ा भगवान रा भगत है और बहुत बड़ा है जको विद्या रा जानकार है, बढ़िया अच्छी अच्छी औषधि है और कने मंत्र है। अने बात है जको पूरे गांव रे मों फैली, कई लोग आवे गुरु महाराज रे तो पगे पड़े, आओ गुरु महाराज आओ, गुरु मंत्र लेवे। अने यूं करते करते वो सेठ हो जको राजा रे दरबार में बैठण वालो सेठ हो। अरे। अने वो नगर सेठ हो। राजा तक आ बात पूगी ने राजा कह्यो, एड़ा है जको केड़ा महात्मा है, वो महात्मा ने अठे बुलाओ। अबे। महात्मा ने राजा रे दरबार में बुलाया। राजा कह्यो, भाई, म्हारे ही अठे है जको किणे गुरु महाराज करणा वे तो थे गुरु महाराज बण जाओ। कह्यो, मैं तो भगवान रो भगत हूँ, भगवान रे नाम रो मंत्र दूं। अबे। कोई है जको म्हारे कनूं है जो गुरु मंत्र लेणो चावे तो मैं उणे गुरु मंत्र देवण ने तैयार हूँ। अरे। अबे जको गुरु मंत्र देवणो हुरू कियो ने राजा ने याद आई रे, म्हारे राजकुमारी है वाने गुरु मंत्र देणो। अरे। पर राजकुमारी तो मिनख रो मुंडो देखे कोनी। के विस में जको पर्दो राख दो, पर्दो राखन मैं जको राजकुमारी ने गुरु मंत्र दे सकूं। अरे। अबे जको महात्मा ने ऊपर है जको हातवें मंजिल ले गया, विस में पर्दो राख्यो, राजकुमारी कोन मांड्यो है, अने गुरु महाराज ने कह्यो थे गुरु मंत्र दे दो। अरे। बीजोड़ा तो हैंग सेठिया, अने वो पर्दे रे मोंकर महात्मा कह्यो, रे राजकुमारी, मैं वो ही हूँ जको थारे हाथे ब्याव करणो चाहूँ राजकुमार। अरे। पर थे न तो थे पासा आया, न गरुड़ राज आयो, पक्षी राज आया, होयो कीकर? अरे। अने मैं जको आपरो वियोग सहन नी कर सक्यो, जणो मैं ओ बेस धारण करन मैं अठे आप तक पूगो। अबे। राजकुमारी कहे, बीजो तो कईं कोनी, पक्षी राज री भूल रे मों मैं पंख बाळ दी। अबे। पंख बाळ दिया, मैं आऊं कीकर? जणो कह्यो, भभूति री तौर माथे मैं जको एक दूं थोने दवाई, वा दवाई घोळ परी ने गरुड़ राज ने पक्षी राज ने पिला देजो, उणे पोंख्यो 7 दिन रे मों मों आई। अबे। और फलाणे फलाणे सुनसान जंगल रे मों मैं उण जगह बैठो हूँ, आप जको पक्षी राज रे पोंखों रे माथे बैठन आ जाजो। अरे। अबे जको आ बात कह परी न महात्मा तो आया दरबार रे मों। अबे। राजा ने कह्यो, राजन, ओ है जको भभूति है, आ भभूति थे थोरे जको राजकुमारी ने दे दीजो। अबे। और उणे जको भभूति रे मों तो वा ई दवा ही, घोळ हो। अने वो पाउडर ले जान राजकुमारी ने दियो। राजकुमारी ने कह्यो, भभूति है, ठीक है, भभूति है, थे थोरे दासियों ने कह जाओ परी। राजकुमारी बा ई जको घोळ परो कर उणे पक्षी राज ने पिलायो है। अबे। अने 7 दिन रे मों पक्षी राज रे पोंख्यो पासी आय गई। अबे जको पक्षी राज रे वे पोंख्यो पासी आई, 7 दिन में जको महात्मा तो उठूं गया। पर महात्मा कह्यो, मैं तो रमता राम किणी गुलाम थोड़ो ही हूँ। अरे। जठे मर्जी आवे उठे जा सको। महात्मा तो आपरे उठूं रवाना सीधा सुनसान जंगल रे मों जिण जगह एलाण बतायो उठे जान बैठ गया। अबे। अड़ने हातवें दिन वा राजकुमारी पक्षी राज गरुड़ रे उण पोंख्यो रे माथे बैठ उठूं रवाना होगी। अरे। सीधी उणे जको राजकुमार कने जान खड़ी हुई। अरे। अब राजकुमार उण राजकुमारी रो हरण कर दियो। अने राजकुमारी ने लेन राजकुमार रवाना होण ढूका। अरे। गरुड़ राज पक्षी ने धन्यवाद दिया, वाह रे वाह पक्षी राज, आप म्हारो काम निकाल्यो, अने आपने बहुत बहुत धन्यवाद है। मैं जको आपरे माथे कोई एहसान नी कीनो, जो आपरे माथे एहसान कियो तो वो एहसान आप उतार दियो। अरे। राजकुमार उण राजकुमारी ने लेन आपरे नगरी रे मों आया, अने उण राजकुमारी हाथे ब्याव कीनो, अने ब्याव परो कर आपरो है जको गृहस्थी रे मों प्रवेश हुआ। अरे। अने आगे जाने जको राजकुमार एक राजा बण्या, अने उणे जको राजकुमार आपरी राणी ने पटराणी बणाया। अरे। अने बूढ़िया राजा आपरे भगवान री माळा फेरे। अरे। अने खाया पिया राज किया। तो एड़ी बात ही सा। तो मित्रों, दोस्तों, आपने आ बात अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला, अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा एड़ी कोई पुरानी बात रे हाथे, जद तक आप सब मेमणों ने हरिओम, जय महादेव जी।